रउआ सभे के शैलेंद्र मायावी के नमस्कार बा। भोजपुरिया मिठास के तहत आज रउआ के सामने समाज में एगो जवन लूट मचल वाला बात जौन हो भइल बा राशन कार्ड खातिर। सब कोई चाहता कि हमार बीपीएल में नाम आ जाए, हमरो राशन मिले, चाहे ओकरा कतनो धन संपत्ति होखे। ओकरे पर दो लाइन हमार बाटे। हमारे एगो भीषम बाबा बने, इनको बड़का बड़का टुकड़ा बा, तबहू राशन में इनकर नाम बा। ये दुख के बात बा, बाकी का कल जाओ। लोग जाने ला तने कि सरकार के संपत्ति हो तो लूट लो, भरपूर लूटो। चलिए हमार रचना हो, दो लाइन सुनी जा। बीपीएल घोटाला के नाम से, बीपीएल घोटाला कैसे भइल, उसमें बड़े बड़े लोग जेकरा टोपरा पे के टोपरा खेत होखे, जेकर बड़े बड़े मकान होखे, जेकरा गाड़ी बंगला कार होखे, नौकर चाकर होखे, वो चाहत रहे कि हमार नाम बीपीएल में आ जाए। दो लाइन सुनी जा कि टोपरा पर टोपरा किनाता तब नाम बीपीएल में जाता। टोपरा पर टोपरा किनाता तब नाम बीपीएल में जाता। बीपीएल में जाता हो, बीपीएल में जाता, बीपीएल में जाता हो, बीपीएल में जाता। टोपरा पर टोपरा किनाता तब नाम बीपीएल में जाता। आगे सुनी कि जेकरा मकान बाटे पटना शहर में, नौकर चाकर लागल बाणे दिन राते घर में। जेकरा मकान बाटे पटना शहर में, नौकर चाकर लागल बाणे दिन राते घर में। और का बोला कि महला दू महला पिटाता तब नाम बीपीएल में जाता। टोपरा पर टोपरा किनाता तब नाम बीपीएल में जाता। अतने ने ना, अब की बार तो लॉकडाउन में देखे के मिलल हा कि बुलेट से, कार से लोग राशन लेवे जात रहे। तो राशन लेवे जात बाणे बुलेट मोटर कार से। और का जीन्स पैंट पहने ले महंगा बाजार से। राशन लेवे जात बाणे बुलेट मोटर कार से, जीन्स पैंट पहने ले महंगा बाजार से। धन रे बीपीएल धन हो घरे गहना प गहना गढ़ाता तब नाम बीपीएल में जाता। साले साले गहना गढ़ाता तब नाम बीपीएल में जाता। अतने लेना कतना सिस्टम बेकार भइल बा, जेकरा चाही ओकरा भेटत नहीं है। जेकरा ना चाही ओकरे भेटाता। हाँ, इस सिस्टम की खराबी हो। नीचे से लेके ऊपर तक ले बस एक लाइन को हम कि जेकर जतने बड़ बा गगरी, जेकर जतने बड़ बा पगरी, ओकर उतने बड़ बा गगरी। वह बात बा कि जे भरल बा उहे भरल बा। कि बड़े बड़े पेट वाला खाई के अगम हो, बड़े बड़े पेट वाला खाई के अगम हो। ओकरा न मिले जेकर केहू न अलम हो, ओकरा न मिले जेकर केहू न अलम हो। मीट मुर्गा घुरा प फेंकाता तब नाम बीपीएल में जाता। मीट मुर्गा घुरा प फेंकाता तब नाम बीपीएल में जाता। बीपीएल में जाता हो, बीपीएल में जाता, बीपीएल में जाता हो, बीपीएल में जाता। टोपरा पर टोपरा किनाता तब नाम बीपीएल में जाता। धन अरे कलयुग धन हो। रउआ सबे के अगर ई धर्मेंद्र ने तब के हमारा विश्वास नहीं हो तो हम कहता नहीं कि देखो ऐसा तो कहता कि ना हमार बतिये नहीं मानत।
तो उनका गलत फहमी बा, वो जानत तारे कि सतयुग बा, बाकी रह तो घोर कलयुग बा। हाँ। घोर कलयुग अंतिम समय में हम का समझावत तानी कि विश्वास मानो कि घोर कल युग बा, तो हूँ नहीं मानत। रउआ सबे के अगर ई पसंद आइल होखे तो भोजपुरिया मिठास इस चैनल के रउआ सबे तनी सब्सक्राइब कर देम, घंटिया जरूर दबा देम ताकि नोटिफिकेशन रउआ सबे के मिलत रहे और मीठ मीठ गीत गौनाई रउआ सबे के मिलत रहे। हम शैलेंद्र मायावी आ भीषम सिंह दोनों आदमी के आशीर्वाद दीजा। आ नमस्कार बा जनता के। धन्यवाद।